सखीरे किस दिल समाचार है कि सयानी है कि कोड़ा कन बाप थन कैचे का मोर माई आदे तुमर माई धरो कैची को तुमर इटा मोर माई माई कहां से पचरौ छ तुमर माई नहीं बोले केनता तुमको पाउनी ले का बोली और का बोले जानि छ आग कपस बइला बालू तो सीसो छोटे ओछन एड़ की टिके बोलता मुई बोली के गो खाला न बइनी गो खाने ना बड़ खा हला बोल हम बड़ खा जनता गो खा सटा ना गो आग कपस बइला बालू तो सीसो और कहू से जानी बसुंगार रस आगो से बयला कृष्ण मर भणजा आगो से बयला कृष्ण मर भणजा और मु बोइली वसुदेव तन जा सुनी हइला मन आजी तुमर बुद्धि बाट कर नंद चाट आजी तुमर बुद्धि बाट कर नंद चाट सुना पिला गहरा जाउछि मोर बास बाबू गो शांता बोला आर काना गुटे विचार कला के सिकाले कासे हाँ। एमक रहे पिला के कहि दबा हेबे बरे तुमे पर जीव को मते कहछ ना हेबे बोली के हाँ। हौ ठीक अछि ताला तुमे जो ताहले हमें जाउछु देखि चाकरी जीव जाउ छे हैला हां हां आग दुती चलिले ने हे जा सदाना मुझे भी गवे राधा भुवन बाबरे परर बुद्धि हला कुकुर निजर बुद्धि हला ठाकुर आमे निजे जइथिला राधापुर के केते बेले पहुंची सरतन हरि हेतुति काम कर सुनि अच्युत आर मतन जाने तनु आरत आए पर कत जे उठिले मोहन चंद्रसेन पुरा कर मन जे राधा स्वयं वंदे हरिद्वार पर्वत सागर हुसिक नारायण नारायण हे आको बाटर कर होतले तीन बंधु हे बाबरे हमें जल्दी के राधापुर के आज जीवा के पड़बा नेकिनी राधा राधा बोली डाकंती धीरे राधा राधा बोली डाकंती धीरे अका निद्रा जाऊ गो उठ सत्योरे होने को बात दियो फिकाई आगत तो सकल आसी मुई गन गद होछि मते आगो लिंगिन बारी देई बृहस्पति आगो लिंगिन बारी गो देई बृहस्पति ईश्वरी गो सखी पलक उठा तुरी दे बाबरे उठो डाकु चिमी बन मोहन गो उठ मोर धन उठ डाकु चितर मन मोहन गो उठ मोर धन
উঠ ডাকু চৈতন্য মোহন গৌঠ মর্ধন উঠ ডাকু চৈতন্য মোহন গৌঠ মর্ধন গজদন্ত পলঙ্কর নিদ্রা খণ্ডিক ভাঙ্গল কিশোরী ও হরি আর কেসে ডাকুছ মো নাম ধরি মো নাম ধরি রাধে গো দ্বারে রাখুছ মু কুঞ্জ বিহারী কমাই কুঞ্জ বিহারী আরে কুঞ্জ বিহারী যে শ্রী সুগোচারী বাবু গো মোর গেলা রাত্রে আসিবে কি পরি নাম জগমনব কংসারী গমন নামটি কংসারী এ অননি কে যে আসিকরি মাই গো বলি ডাকুচন চোরাই তাকে না গাড়ি পত্রিকা আইব ইনর চোর বাগ ধরে হেতিবে লেখা লাগুছে হাড়া কীর্তন চালে দেখি নাম জপ চাল দেখি বলে না সচ পাইজু বলছ এতলাই তো বড় ডর লাগুছে আর জব পত্রিকা আইব জল জব পত্রিকা আইব জো দেখুছি ভাই হ্যাঁ জো কিছু নাই করন জো জনক বাবু ও ও তবে কেন চাবিলা তোমার না কেন মন্না বজ্রছ মোর না হচ্ছে কৃষ্ণচন্দ্র তোমার না মা তুমি কেন আছে জগা মি গোপপুর রয়েছে গো তুমি যে কেন কে লাগরা আলো তুমি কা নাগা হে বহু সেমার পরে কৃষ্ণচন্দ্র ভগবান পরে গোপপুর আসিছন আর তাଙ୍କ সাবরে 14 15 পরে খবর উপরে তাଙ୍କର মা পরে মাখন তুলে ভোগ করে জন্ম করে কি করলে হেন হেন্তা কে জননী লো যদি কৃষ্ণ আইছন আমি গুಡಿ কথারে পত্র মার কহি পারবে না যতবনি পত্রিকা আইব সদাগে আগা বাবু ও কে কইলি কৃষ্ণচন্দ্র ভগবান বলিছে তাଙ୍କୁ বিশ্বাস হেলালা হ্যাঁ, আর গুটে কথারে পচামু কই পারবে কা বলুছ আচ্ছা হো জানা পত্র ছ পত্র কই পারবা তো হ্যাঁ হ্যাঁ সদাগে পুরা পত্র এ বাবু পারমু বলছল পত্র তুমি জানা পত্র ছ পত্র হয় তাহলে পত্র মানে কা ভগবান বলি মতে বিশ্বাস টোটালি নাই লাগবা মতে বি নিশ্বাস নি পড়বার কে ভগবান বলাকে নিশ্বাস নাই পড়বার কি বিশ্বাস নাই লাগবা নিশ্বাস নি না বারকে দা তাহলে পত্র মে আর কিম্পাগি পড়িল না গো পাশে বাবু লঙ্কা দেশে গো লঙ্কা দেশে আর কিম্পাই পড়িল না গো পাশে কি ভগবান মানে নাগ ফাঁস বন্ধনের পড়ছন কা কাই পড়ে স্বয়ং ভগবান হইতে তো হে নাগো সাপথি খেলু থি সনকা কহুচা কথাটি শুনো যে কি স্বয়ং নিরাকার বিষ্ণু অনন্ত নাগরে শয়ন করছন হেড়কি বড় নাগ সাপ এর কি নাগো থি হেড়কি বড় নাগ সর্প কিংবা সাপ তাଙ୍କୁ କିଛି ନାଇଁ କରନ୍ ତାଙ୍କର ବାହନ ଲେଖାନ୍ ଯୁଗି କରିଥିସନ୍ ହେଲେ ତାଙ୍କର ସ୍ୱରୂପ ଯଦି ଇଟା ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ଶ୍ରୀରାମ আর দ্বাপর যুগরে কৃষ্ণ ইটা আসিছন আমার ঘরকে না লুননি ফের ত্রেতয়া যুগরে যেতবেলে সীতাଙ୍କୁ চুরাই করে নেইছিলা সেই পাপিষ্ট রাবণ তাଙ୍କୁ মুকলেই করবার লাগি যাইছিলি উদ্ধার করবার লাগি যাইছিলি রাম এবং লক্ষ্মণ সেই টাইমরে এড়কি এড়কি নাগ সর্পরে বাঁধি ଦେଇଥିଲା সেই ইন্দ্রজিৎ হ্যাঁ ছোট ছোট নাগ সর্পরে যে ସେଥିରେ কেনতা বাঁধি হেলে আর হেড়কি নাগ তাଙ୍କୁ কেনতা করি নাই দংশন করুছিলা আদরি কি ধরছিলা বলো হেন্তা কথাটি পচনামা আকে তো আহুরি প্রশ্ন আছে আর নাই ফুটা উলবার তো আর কিম্পাগি পড়িল না গো পাতে বাবু লঙ্কা দেশে গো লঙ্কা দেশে কিম্পাগি পড়িল না গো পাতে বাবু লঙ্কা দেশে গো লঙ্কা দেশে আর কিম্পাই পড়িল না গো ফাঁসে
ଲେଖାର ଅଛି କାଣ ଯାହାର କାନ୍ଧେ କୋଦଣ୍ଡ ଆଉ ପୃଥ୍ୱୀ ହୁଏ ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ନାଇକା হ্যাঁ। ସେ କି କୋଦଣ୍ଡ ଧାରୀ ଭଗବାନ হ্যাঁ। ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ସେଇ ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ର ଭଗବାନ ଧନୁର୍ଧାରୀ ଭଗବାନ ସେ ଫେର ବିପଦରେ ପଡ଼ିଛ କେନ୍ତା ପ୍ରକାର ଜାଣିଛ ଆଉ ଯାହାର କାନ୍ଧେ କୋଦଣ୍ଡ ପୃଥ୍ୱୀ ହୁଏ ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ଗো ପୃଥ୍ୱୀ ହୁଏ ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ যাহার কাঁধে কোদণ্ড পৃথিবী খণ্ড খণ্ড পৃথিবী খণ্ড খণ্ড আসে কিংবা পড়িব না গো পাশে পড়ি লঙ্কা দেশে লঙ্কা দেশে পড়িব না গো পাশে পড়ি লঙ্কা দেশে লঙ্কা দেশে আর কিম্পাই পড়িল না গো পাশে তারপরে কানা হয়েছে জানিছ যদি বি সে নাগপাশ অস্ত্রর পড়লে বন্ধাই করি সে নাগপাশ অস্ত্রকু কে দেলা ইন্দ্রজিতকু গো কে দেলা ইন্দ্রজিতকু সে নাগপাশ অস্ত্রকু কে দেলা ইন্দ্রজিতকু গো কে দেলা ইন্দ্রজিতকু পূর্বে রহিতিলা কাহার পাশে বাবু লঙ্কা দেশে গো লঙ্কা দেশে পূর্বে রহিতিলা কাহার পাশে বাবু লঙ্কা দেশে গো লঙ্কা দেশে আর কিপাই পড়িল না গো পাশে খালি এতকি কহিদেলে না হেপারি আর পুরাণে দেব প্রমাণ আগ বর্বন ঘন গো আগ পাপ শ্যাম ঘন পুরাণে দেব প্রমাণ আগ বর্বন ঘন গো আগ পাপ শ্যাম ঘন বিপিন বরে বসন্তে গঙ্গা সে বাবু লঙ্কা দেশে গো লঙ্কা দেশে বিপিন বরে বসন্তে গঙ্গা সে বাবু লঙ্কা দেশে গো লঙ্কা দেশে আর কিম্পাই পড়িল না গো পাশে ননিল বাবু ঘরକୁ ଏଇନେ ପ୍ରଶ୍ନ ରହଲା ଯେ କି ଅନନ୍ତ ନାଗର ଶୟନ କରିଛନ୍ ତାଙ୍କୁ କିଛି ନାଇଁ କରବାର ତାଙ୍କର ବାହନ ଲେଖା ଯୁଗିଛନ୍ ସେଇ ନିରାକାର ବିଷ୍ଣୁଙ୍କର ଯଦି ସ୍ୱରୂପ ବୋଇଲେ ଏଇଟା ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ଖାଇଥିଲେ ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ର ଭଗବାନ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ସିନା ଏଇଟା କୃଷ୍ଣ ସାଜିକରି ଆମର ଘରକେ ଆଇଛନ୍ କୃଷ୍ଣ ବୋଲୁଛନ୍ ନାଇକା ହେଲେ ସେ ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ସେ ଇନ୍ଦ୍ରଜିତ ଯେ ରାବଣର ପୁତ୍ର ଛୋଟ ଛୋଟ ନାଗ ସର୍ପରେ ବାନ୍ଧି ଦେଇଥିଲା ସର୍ପ ଅସ୍ତ୍ରରେ କେନ୍ତା ବାନ୍ଧି ହେଇଥିଲେ ଭଗବାନ ମାନେ କେନ୍ ପାପ କରିଥିଲେ ବାନ୍ଧି ହେଇଥିଲେ ଯଦି ବି ବାନ୍ଧି ହେଇଥିଲେ ସେ ନାଗ ସର୍ପ ଅସ୍ତ୍ରଟା କେନ୍ ଆଇଥିଲା
सेटा केन उत्पन्न होइतिला केन पुराण रे प्रमाण अछि बुझे गिर कहबे जो कहि करे आबे जो बाबू बा बाबू मोर बजर কথা पचराले हां কথা कब बोले विश्वास राबाले विश्वास नहीं लागे गो बाबू रे ताले ई कथा कहि देले नहीं घरे विश्वास कबे का पचरे दे ए बाबू खुली खुली दमी दम कहला कहि साबे बहुत की पहिला कोह परे गो पिलानो ला खुली देथि ताले सुनो आग समुद्र मंथन हेला जे काले गो अनेक द्रव्य तो बाहरिले आग समुद्र मंथन हेला जे काले गो अनेक द्रव्य तो बाहरिले अमृत को देव बांटी खाइले आग ऐरावत हस्ती को इंद्रन को देले ये लक्ष्मी को ये नारायण आग चंद्र को जे शिव गथान करिले आग चंद्र को जे शिव गथान करिले सुवर्ण नेल वरुण सुजन सुवर्ण नेल वरुण सुजन सुन देई कली मन बाउरे समुद्र तलके मंथन हैतिला हार के जा जीव स्टेज बाहर के जा बाबूरे समुद्र मंथन तलके हैतिला हमरे अमृत बाहरी थिला से अमृत को देवगण वाला बाटी के खाइ देले दुई नंबर बहला ऐरावत हस्ती से ऐरावत हस्ती को इंद्रन को दे देले तीन नंबर रे बहले लक्ष्मी से लक्ष्मी को विष्णु नहीं गले चार नंबर रे बहले काना चंद्र से चंद्र को मस्तक रे धारण गले शंकर नहीं गले अरे 6 नंबर रे बहला रे पिला सोना माने सुवर्ण से सुवर्ण को वरुण को दे देले तमे बाबूरे जेतल के जहां बाहरु तला समुद्र मंथन रो सब देवगण माने बाटी के नहीं होतो हेले काना गला आगवासुकिर पत्नी को नाम प्रमिला बुझिनियो कथा के चिंता कला पासुकी सर्वंकर पत्नी चिंता कला अरे ई जहां बाहरु छ समुद्र मंथन रो सब देवगण माने नहीं होछन और मोर स्वामी के नेकी पर्वत खिची खिची बांधी छन चिंता के पासुकी सर्वंकर पत्नी होछ मनसा से मनसा चिंता कला जे ई पर्वत रे रसी करके खिची खिची बांधो छन अरे मोर स्वामी के किछि नहीं देबार सब देवगण माने भाग करी नहीं होछन रे विष्णु सिरे तू प्रतिशोध नेमी बोली करी चिंता कला बाबूरे आग सप्तम तेत्रता जुगा गत रावण रो पुत्र को इंद्रजित आग सप्तम तेत्रता जुगा गत आग रावण रो पुत्र को इंद्रजित आग मनसा झंक विवाह हला तो बसुकी रछियो को नाम प्रमिला इंद्रजित को सब विवाह हला गो जौतुक भाबरे जानो आग जौतुक भाबरे जानो आग नागभास्त्र को मनसानिनो आग नागभास्त्र को मनसानिनो इंद्रजित हस्त दलारे छयला इंद्रजित हस्त दलारे छयला से इंद्रजित रखी थिला गो से बासुकी झंकर बासुकी सर्वंकर ताकर झियो होचे प्रमिला जेंडा की मनसांकर झियो प्रमिला जे बासुकी सर्वंकर पत्नी मनसा से नागपाश अस्त्र पे तैयारी कर रखिथिला जेतल के तार झी के विवाह देले से प्रमिला के इंद्रजित के जौतुक भावे नागपाश अस्त्र दैथिले जौतुक भाबर देथिली ताकर झी के जौतुक भागे नागपाश अस्त्र दैथिले काथु लागि दैथिले आंचो जेतल के नागपाश अस्त्र से मनसा देलार कहला बाबूरे महासुर जत्र रखिथिबार विष्णु संग दिन युद्ध होइबो बाबूरे महास्त्र जत्र रखिथिबो आक विष्णु संग दिन को युद्ध होइबो प्रहारी बाबूरे महासुर और निश्चय बंधा जीवसी चक्र धर जे तेण बंधा गली धनो हां हां बाबू गो आगो बाबू हंता बोलो बाबू बोलनी आगो बाबू बोलथलो निकरी आगो तेण बंधा गली धनो आगो
विश्वास लोग जाइन देखिबो आगो विश्वास लोग जाइन देखिबो और योग वशिष्ठ रामायण रे सजनी योग वशिष्ठ रामायण रे सजनी यार लेखे अथर्व विपिन झटका में लगा बाबू रे पचरा में हर के हरा वाला कबाटा खोली देबे खुली दमी से बासुकी सरपंकर पत्नी मनसा तार झी के जौतुक भाबे देथिला से प्रमिला के बियाह हितला किए इंद्रजित तेनु कर से इंद्रजित के नागभस्म अस्त्र के जौतुक भाबे तार साथ देथिले हेंता का हां हेंता को दि नागो फादसर जौतुक दउथिले मते सोण बोल पटे देबे एथर गले ना लो खीर खाइमी जेनो नीले ई सोण बोल जौतुक देले खीर खाबो